भगवान लग हाले रह गए ते। सुखा ही तो थे, सूखे तो। ये 2 मिनट में सूख जाएंगे। तन्नै न्यू बेरा मन्नै ड्यूटी पे जाणा, टेम सिर कपड़े कोन धो सकै? फिर के बात होगी, मैं दूसरे काढ दूंगी। ये भी मैल की पहर के जाऊंगा ऑफिस में। मैल की क्यों पहर के जाओ? अलमारी में कई पैंट धरी है, मैं काढ के दे दूंगी, मैं पहर जियो। फिर मतलब तू टेम तै कपड़े कोन धो सकै? धोए तो टाइम तै थे, वो धुंध पड़न लाग रही, तो कोन्या सूखे, इसमें मेरी क्या गलती? मशीन में सुखाणे हैं धुंध। मशीन में सुखा के गेरे थे, जब भी तो सूखे कोन्या ही। एक तो फालतू जबान ना लगाया कर तू, काम तै काम रख्या कर बस। न्यू क्यूकर बोलण लाग रहे हो आप? अर मैं तो सारी हाण काम तै काम राखूं हूँ। अर आज तड़के तड़के क्यां तै छो मारे हो? इसी तो किमे बात भी ना हुई। सवेरे सवेरे तेरा मुंह माथा देख ल्यूं ना, सारा दिन ऑफिस में खराब जाए मेरा। मेरे आगे ना आया कर बस, ड्यूटी पे जाऊं जी। न्यू क्यां तै बोलण लाग रहे हो? अर मैं ब्याह राखी हूँ आपके, को भाज के थोड़ी ना बड़ी थी। अर मैं नहीं आगे आऊंगी तो कौन आगे आओगा? इस ब्याह नै मैं ब्याह ही कोन मानता। यो तो मेरे बाबू ने करवा दिया धक्के तै, मेरे तो पसंद ए कोनी। फिर उस दिन फेरे आले दिन नाट जाओ, और जब फिर भी तो देख के आए थे ना। इब नाट गया, तू इस घर की नौकरानी है और तेरा काम तै काम राखिए वैसे। काम में तो करे जाऊं, और काम में के है मन्नै? परेशान करे। पत्नी आला सुख तो मन्नै कदे मिला ही कोनी। वैसे दो बात कह दी, रोणा आवे तन्नै, और किमे काम नहीं। सवेरे सवेरे अपशगुन कर दे है। रोणा तो आवेगा, रोणा तो मेरी किस्मत में लिखा है। मर जा फिर। आपने इस मुंह तै कह तो दी मर जा, मरे जाऊं तो बढ़िया है। एक पत्नी का भी यो धर्म होवे है कि वो अपने पति के कंधे पे शमशान घाट में जावे। ए बावली, या छोटी ही बात सै, या इच्छा भी ले तेरी पूरी करूं, ल्याऊं जहर की गोली। इसे बोल क्यां तै बोलण लाग रहे हो? कितनी बार की समझाऊं मैं आपने? ओहो, तू मन्नै समझाओगी जी तो मैं समझूंगा। घणे लेक्चर ना दे मन्नै, ड्यूटी पे जाण दे, वार हो है। रोटी ले जिए, रोटी घाल रखी है मन्नै। रोटी, तेरे हाथ की रोटी खाऊंगा मैं? काम कर ले। हे भगवान, कमी के छोड़ी मन्नै? कह तो मेरे बाप की कमी, और बाप की भी के कमी होगी? मेरी किस्मत की, मेरी तकदीर की कमी है, जो मेरे गेल्या खुद मेरा घर बार ही इसा व्यवहार कर रहा है। मंजू, ए बेटा, एक कप चाय ले। मंजू, ए। हाँ बाबू। ये ना भाई, काम लाग रही होगी, आ जाएगी ले। ले बाबू। ले आई बेटा। बना रखी थी। बेटा, क्यों सुबकै है? के बात हो गई? ना बाबू, कुछ कोनी, ठीक सूं मैं। बेटा, ठीक कोनी तो रोण लाग रही रे। मन्नै बात बता, के बात होगी? कुछ ना बाबू, ठीक सूं मैं, कह दी मैंने। बेटा, एक तो मन्नै बावला समझ दियो। बेटा, मैं ठीक और ना तो बूझ और कोनी, ठीक कोनी तो बता, के बात होगी इसी? बाबू, तेरा बेटा सवेरे ड्यूटी पे गया, मैंने न्यू कही रोटी ले जिए। न्यू बोला, ना मन्नै तेरे हाथ की रोटी खाणी अर ना मन्नै तेरी शकल पसंद, तू तड़के उठते मेरे आगे आ जाए। न्यू बता बाबू, जब मैं पसंद नहीं थी, तो इस घर में क्या नाम का ब्याह के ल्याया था मैंने? कोई बात ना, मैं बूझूंगा, मैं करूंगा बात उससे। ना, ना बाबू, तू कुछ मत कहिए। अच्छा, जाम कौन है मेरे को? मैं कुछ ना कहूंगा तो और कौन कहेगा उसने? ना बाबू, खामखा ना उसके मन में बेईमाना जाओगा कि बाबू सिखा दिया और मेरे हाड़ तोड़ेगा। बाबू, तू कुछ मत कहिए। अच्छा, तेरे हाड़ तोड़ेगा न्यू है, इसका मतलब तो वो ही रहेगा फिर, म्हारा तो कोई जीणा ही कोनी। कोई बात ना बाबू, तू छो मार के मैं समझा तो देऊंगा, पर उसके मन में जो मेरे खिलाफ जहर भरया है, वो तो ना लिकड़े ना। वो तो प्यार ते जीत्या जा सके है, और जो उसके मन में जरा सा भी कोनी मेरे प्रति। बेटा, कोई बात कोनी, मैं उसते प्यार ते पेश आऊंगा और मैं पूछूंगा, उसते करूंगा बात। तू चिंता ना कर, अपना काम कर ले जा, मैं कर लूंगा बात उसते। देख, कितनी भली बहू है, अर छोरा ना बेरा कोनी के राम लाग रहा है, धरती में पाए कोन टेकदा। इस बहू का जीना हराम कर राख्या है। आवण दे आज उसने, उसी की खबर लेवांगे आज। राम राम ताऊ। तो राम राम। राम राम भाई। और ताऊ ठीक सै? हाँ, ठीक सै, आ जाओ। कड़ी, कड़ी किने था के ताऊ? बैठे ही हाँ, कड़ी किने था, यो ही काम था मन्ने। लक्की बैठाणा पड़ेगा ताऊ पहला तो मन्ने। तो न्यू ए तन्ने गैल राखूं हूँ। और ताऊ सोनू कड़े गया? सोनू ड्यूटी पे गया भाई। अरे बैठे। बैठा हूँ ताऊ, कोई बात ना, बैठे। अरे ताऊ, बैठना पड़ेगा कि। हाँ, खड़े अच्छा तो लगे। ताऊ थारा जोड़ खड़ा हुआ है, थारा जोड़ बैठ जावांगे। बेटा, किसी बात करे है? देश की सेवा करे है तू, अर फौजी है। फेर ताऊ फौजी है तो, अरे ना हांड्या करदा, म्हारे घर खेलदा, आज यो फौजी लग गया। भाई लक्की, इसी बात है तो भाई तू लग जा फौज में, वो टाइम किमे और था, इब टाइम किमे और सै। के बात रे, तै तो जमा ए सीरियस हो गया, के बात है? भाई बात इसी तो कह दी तन्ने ताऊ आगे। बेटा, थारे साथ खेल्या करदा ना जिद यो अपना था, आज यो भारत माता का हो रहा है। अरे फिर तेरली माँ, वा कित गई भाई? भाई, वा माँ एक दूसरी माँ है, एक भारत माता सबकी माँ है। भोला ही रह गया रे लक्की तू तो बेटा। तो भोला कोन्या, मैं तो इसके स्वाद लियूं था, सारा बेरा मन्ने। अच्छा, ठीक है। कोई बात कोन्या भाई। और ताऊ? स्वाद सूद तो सालियां के लिया करें। अरे तू तेरली छोड़ ने, जो काम आए थे वो ना कर रहे थे। हाँ, ताऊ, के बात हो, सोनू गैल किमे बात बूत हो रही घर में? क्या की बात है? वो उखड़या खड़या रहे, हम बोल बैठे रहा, ना बोले, स्याहरे तै लिकड़ जे है। और पहले तो 24 घंटे 1 किलो दूर तै रुक्के मारने शुरू हो जाया करदा, लक्की रे, आ जा। और इब के बात बेरा ने, जमा ए ना बोलदा। काल घर कानी भी ना आया ताऊ वो, ना तो गेड़ा मार दिया करूं शाम ने। भाई, शाम ने मार देगा, आज ना आया तो के बात होगी? फिर थोड़ा रूखा रूखा सा रह जा है भाई। ना तो फिर भी किमे देखण लाग रहा हूँ मैं। कोई बातचीत हो रही हो घर में, कोई बात होगी ताऊ, जब एक में समस्या हो, घर तो हो रही हो, बाहर तो हो रही हो, तो ताऊ बताओ किमे। बेटा, इसी तो कोई बात कोनी आई। चलो ताऊ होए जाया करे, के बेरा कोई घर में बात हो रही हो, बाकी कोई बात कोन्या, कोई बातचीत हो हमने बता दियो ताऊ। और ताऊ, हम भी सोनू वर्गे हाँ, दूसरा ना सोचिए हमने। बेटा, किसी बात करण लाग रहे हो? मन्ने दूसरे कदे समझे थे ताऊ? या बात तो सही है ताऊ। मंजू ने बोल दूं मैं, चाय बनवाऊं हूँ थारे। ना, ना ताऊ, किमे नहीं, बस और सोनू हो तो किमे और बात थी, इब चालां, फिर कुआं पीवां सोनू होगा। और हम तो जावां थे अड़े, मखा ले, सोनू तै मिल चालां, इब सोनू चाहिए कोनी। अरे बढ़िया करया, मेरा भी को बार टाइम पास हो गया था। कोई ना ताऊ, सोनू नहीं मिला तो ताऊ मिल गया। अरे भाई, आंदे जांदे रहा करो। कोई बात कोना ताऊ, आवांगे। चल भाई। देख ले महारानी, कपड़े भी कोनी सिमटे। अरे कित मर रही है? बाहर ना लिकड़ेगी। के बात होगी? यो शौकीन है, अर उठे ने जित्ते करके धरणा भी आग रे। बस मैं लाग रही थी काम करना, और इब धरूं यार, अभी बाहर का करूं सारा काम। के काम करण लाग रही थी तू? रसोई में सब्जी बनाई है, रोटी बनाऊंगी। किसी रोटी बनाओगी? जबान तो तेरी बस की कोनी, लाग रही पै पै करने। जबान तो बस की है, बस थारे आगे कोन्या पाटती है जबान। मेरा आगे पाड़ भी ना दिए। अरे ये तेरी जबान और लगाम दोनों बंद कर दूंगा, फालतू बोली है तो। मैं क्यों फालतू बोलूंगी? मन्ने तो यो काम में करना है। फिर यो भी तो काम होगा। फिर के काम्बल की बात, ये तो आप ही धर देंदे तक। घणी बोला है, काम तै काम रखा कर तू। काम तै काम तो रखूं। सवेरे ड्यूटी पे जाऊं जिद भी तेरा रोना, आऊं जिद भी रोना। फिर आप काम में ऐसा क्यों करो? मैं भी तो इंसान हूँ, मेरा भी दर्द होवे है। तेरा गोली मार दी दर्द होण ने। कोई बात ना, वो तो परमात्मा जाने गोली कुण किसके मारे है। परमात्मा ने तो मेरे कर्म फोड़ दिए, तू आ गई जिद्दे। तो फिर मैं चली जाऊं इस घर ते? तने कोई को नोट, चली जा, मैं तो खुश हूं, जा। कित जागी? जे ठिकाना हुंदा तो कदे की चली जांदी। माँ बाबू मर गए, भाई भाभी, भाभी की चाले, वे घर ने पां टेकण देंदे नी। वे तो मर गए, यो मेरे आला डाल गए, भुगती जाऊं इसने मैं। कमी के है मेरे में? तेरे में खूबी के है? एक खूबी गिणा दे ल्या। फिर तुम मन्ने आगे आगे काम करण लाग रहे, मैं काम करण लाग रही, फिर भी मन्ने क्यों बोल्या करो? पूरा काम करण आ रही है और काम ही कर, आराम की बाट ना देखी। वो तो मैंने पहले ही देख लिया था, जिस दिन तेरे तेवर बदले। इस घर में काम ही काम है, आराम कोनी। के भोंकण लाग रही है? उरे ने मुंह करके बात करे। मैं तो के भोंक सकूं हूँ, और मेरी कित औकात है कि आपका आगे बात करूं मैं? कड़े राम जी ने छोड़ राखी मैं बात करण जोगी। ओहो, देख, फंड तो तेरे तै सीखा कोई। आपने ये फंड लागे हैं, मेरे दिल ने पूछ के देखो के भीतरी सै। कोई ना, नहा लो आप। मैं पाणी आप नहा लूंगा मैं, मेरी फिक्र करने की तन्ने कोई जरूरत कोनी, ठीक सै? कोन्या करती मैं फिक्र, क्यों करूंगी मैं फिक्र? अर कौण हूँ मैं आपकी फिक्र करण आली? फिर इतना समझे तो इतनी बोल्या क्यूकर है? ना बोलूं आगे, जे इतने पतंगे लागे मेरे बोलने ते भी तन्ने। मर जा, जाएगी नहीं। लागे तेरे पतंगे। माँ, जिस दिन तम धरती पर तै गए, मन्ने भी क्यों ना लेगे, क्यों छोड़ के आए दुर्गति करण में? अरे मुकेश। हाँ भाई। खेत कानी गया था के? गया था भाई खेत में तो। अरे वो म्हारली लाइन पलटी के तन्ने? हाँ भाई, गया था, उस टाइम तक लाइट चली गई। अच्छा, बिजली चली गई। चलो कोई बात ना, न्यू है भाई, वो छोरा तो के बेरा वहां सवेर हो जा, बदल दियो उस लाइन ने। बदल देंगे भाई, लाइट आ जाए, हाँ। फिर बदल देंगे। ठीक सै। ठीक सै। और घर परिवार सब ठीक सै? हाँ, सारे ठीक सै। अरे सोनू। हाँ बाबू। उरा भाई, बैठ उरा। ले बैठ गया, बोल। कित जा है? बाजार में जाके नहाऊं। बाजार में? हाँ। बेटा, बाजार ने तो छोड़, घर कानी ध्यान कर ले। बाबू, घर तै लिकड़ के ना आया हूँ, बाजार में नू जाऊँ हूँ, दो रोटी खा आऊंगा। हाँ भाई, तू बाजार में रोटी खाएगा, घर ना बढ़िया रही, क्या बात है? ठीक सै चाचा, जिसी है, मैं जाणू। क्या बात होगी? हाँ भाई, एक बात बता, इस बहू में के कमी है, क्यों कोनी जीवण दे रहा तू इस बहू ने? एक बात बताओ आप, सब्जी इसने बनानी आवे ना, रोटी इसने बनानी आवे ना, या तो बेदल मेरे पल्ले लगा दी तने। तेरा तो रे दिमाग खराब है, बहू में सारे गुण है, अवगुण एक भी कोनी। ठीक है, रोटी बढ़िया बनावे, सब्जी बढ़िया बनावे, अर सारा धंधा फूकण लाग रही घर का। तेरे बेरा कोनी पां तले के आ रहा है। मेरे तो किम्मे कोनी आ रहा बाबू, मैं तो सही हूँ मेरी जगह। सही कड़े है, सही होंदा तो मैं क्यां खातर कहूँ रे? बेरा कोनी, कदे तो कपड़े को धोए पावे ने। भाई, घरेलू काम इसे हो, कोनी टेम लग गया होगा। दो आदमी सैं, घरेलू ना सै, कुणबा बसा री है या। अच्छा रे, तन्ने दो आदमी तो दिख गए, घर का काम तो कोन देखे तू, कितना सै? ठीक सै बाबू, तन्ने भी उसे की मेर लेनी। मेरी माँ जिंदा हो ने, आज याद आवे है मेरी माँ मन्ने। अरे मरणिया तो मर गया है, तू इस बिरानी जाई ने दोष देन लग रहा है। काम ही इसे करे है बाबू, हाथ जोड़ूं, मेरा पैंडा छुटवा दे इसते। हाँ भाई, बहू में के कमी सै, तू ना धमकाण लाग रहा। चाचा, तन्ने कोन बेरा। के मेरे यार, बेरा के हाथ कोनी, दाऊ सही सारे काम करण लाग रही, दाऊ रोटी राटी बनाण लाग रही, सारे काम सही करा है। मेरे कान देख, एक बात बता, सुथरी कोनी। हाँ, कोनी। घर ते गेरे है। बाबू, मेरे पसंद कोनी आ। बस, दो बातां की एक बात सै। अच्छा, तेरी पसंद चालेगी। क्यों? जिंदगी तो मन्ने काटनी। जिंदगी के मारी गोली, ठीक है, इसका मतलब तो म्हारी तो कोई घर में इज्जत है कोनी। ये भाषण देने खातर उरे बिठाया था बाबू? मैं समझाण खातर बैठाया था। देख ले मुकेश, आज की औलाद। देख लिया। हैं? देख लिया भाई। नौकरी आला कुहावै है जिसमें, और देख ले, दो धेले की अक्कल कोन ले रहा। भाई, पर तुम तना लाड लड़ा लिए, जा करी वो बिगड़ गया भाई। हाँ, ठीक है मुकेश, कसूर तो मेरा ही है, मन्ने ही सर पर धर रख्या था यो। भाई प्रीतम, मत जाओ खेत कान, के बात हो तो मन्ने बता दिए। अरे, मैं भी चल लूंगा खेत में, चल खेत में ही चल लेंगे। देख, गाड़ी भी सुथरी ले रहा और घर भी कितना बढ़िया रहा, और रुपया धेले की तो कोई टेंशन ही कोनी। बस बेरा नी मेरी बात में कद आवैगा यो। और कितनी बार होगी बाट देखते आनी, इब लग। किस तै बात करे आप पे आप? खुद तै बात करूँ हूँ। क्या हो गया? कितनी बार होगी मन्ने बाट देखते आनी। अरे एक बार ही कलमोई, के करूँ, उसते भी पैंडा छुटाणा, मौत हो जाए। इस तै भी तलाक ना हो तेरा? तलाक फाइल दे राखी सै, हो जा तलाक, छोड़ उन बातां ने। छोड़ उन बातां ने, छोटी बात है के या? तो यार, तन्ने मैं अपणाण लाग रहा हूँ ना, तन्ने उसते के मतलब है बता? हांडी जाएगी अपना नौकरानी बनी। इन बातां में ना रह, वा भी तेरे ब्याह राखी है, के बेरा कौन सा कदम ठा लेगी? ए बावली, चिंता ना करे तू, उसकी एक चाल कोन चलण दूं मैं। ठीक है, मन्ने उसते के मतलब है, मन्ने तो तेरे ते मतलब है, तेरे के लिए रहना मन्ने तो। बस फिर उसका जिक्र ना ल्याओ तो बीच में। अरे एक बात और सोच, देख मैं आज के सुथरी तैयार हो गई, और तेरे खातर चूड़ी भी पहर ली, मांग भी भर ली, मंगलसूत्र भी पहर लिया। एक बात बता, सुथरी तो तू भगवान ने पैदा करी थी, इसी बात लग रही कर। हाँ, तो इब नू बता, घर ना कद लेके जागा मन्ने तू? घर ने? घर ने भी चल लांगे यार। मेरा ना बहुत जी करे घर ने जाने का। फिर आज जे चलना। उसते बढ़िया कोई बात ही नहीं हो सकती। चल फिर आज चलांगे। अरे फिर वा थारी बन्नो? अरे उसकी ना टेंशन ले तू, मैं रहा जी दे। उनका बन्नो बन्नो लेगी, उसके बीच में ले आओगी उसने। ठीक सै, पर वा मेरे तै किमे बोलगी ना, तो बर्दाश्त नहीं होगी मन्ने। तन्ने यार क्यों बर्दाश्त करनी है? जिद मैं कोनी सुणदा उसकी, तो तू क्यों सुणेगी? उसका तो जिक्रा ए ना करया कर तू मेरे आगे। उसका जिक्रा करे ना, मेरे बहुत आग लग गए। थमने बेरा है ना, मैं जिक्रा करके राजी कोनी, पर मेरी भी मजबूरी है। सारी मजबूरी सारी खत्म हो जाएंगी। तू गाड़ी में बैठ, बाजार में चलांगे पहले, ठीक है? चलो। आजा। आजा। श्याणा, तू मन्ने ले तो आया, पर मन्ने तो भीतर ते डर लाग गया। किसी बावली बात करे, मैं हूं ना। के है यो? और न्यू कुकर कौन है या? आँख फूट रही तेरी, इस घर की मालकिन है या। मालकिन है? हाँ। यो के काम करे श्याणा, तन्ने कम ते कम पूछ तो ले मेरे ते। अच्छा, सारे काम तेरे पे बूझ के करूंगा? क्या तो मैं के कुछ लागती कोनी आपकी? कोनी लागदी? इस घर की नौकरानी है, नौकरानी बन के रहना है तो रह, नहीं दफा हो उरे ते। अर तन्ने मेरे बारे में तो सोचनी चाहिए थी एक बार। मैंने कितना कुछ नहीं सहन करया, अर आज आपने यो सांग रच दिया। अब बावली, इसने सांग कोनी कहा करे, इसने ब्याह कहा करे, और वो मन्ने कर लिया। फिर ब्याह तो तेरा मेरे गेल ही हो रहा है, कम ते कम इतना तो सोच लेता तू, मेरा के रहा होगा? वो ब्याह कोनी, ना उस ब्याह ने मैं ब्याह मानता। ठीक सै, मन्ने तलाक के पेपर दे राखे हैं, अपना तलाक हो जाएगा और तेरे घर ने चली जाएगी। तेरे ते बात करने में कोई फायदा कोनी, कम ते कम तू तो सोच लेती। तू तो एक औरत सै, एक औरत होके एक औरत का गल काटन लाग रही, जिसी मैं सुखी पाई हूँ, तू कदे भी सुख नहीं पा, मेरी बददुआ लागेगी तेरे। इतनी क्यों चिल्लान लाग रही, नू बता एक बार। यो मन्ने ब्याह के लाया है और मैं ब्याह के आई हूँ, बात खत्म। तेरा बीच में बोलने के मैटर है? अच्छा, बीच में भी ना बोलूं? मैं इस घर की बहू सूं, जो फेरे लेके इस घर में आई थी, तू ये दो माला टांग के इस घर में आ गई। न्यू ब्याह ना होया करे, और मैं नहीं मानती इस ब्याह ने। तू मान चाहे ना मान, यो मेरा घर आला और मैं इसकी घर आली। और तू है ही कौन? मैं तन्ने कोनी जाणदी। हाँ बेबे, तू क्यों जानेगी मन्ने? मैं हूँ ए कुण? मन्ने तो कदे भी वा इज्जत ना मिली जो एक बहू ने मिलनी चाहिए। और ठीक सै, कोई बात ना, जो तू इस चीज में खुश है ना। मेरा हाथ ना लगा। सुनो। हाँ बाबू। के है यो? ब्याह कर लिया बाबू। और के हो? कौन है यार? बहू सै इस घर की। बहू है? हाँ। फिर या मंजू के है तो उरे की? इस ब्याह ने मैं ब्याह कोनी मानूं, शुरू दिन तै कहंदा हूँ। आज मन्ने ब्याह करया, इस ब्याह ने ब्याह मानूं। अच्छा, आज तै पहले तेरा ब्याह ही कोनी था? ना। ना बाबू, तू मत कहो इसने कुछ भी। जे मेरे तै ना खुश है तो कितनी कहोगे? मैं चली जाऊंगी राजी राजी इस घर तै। चली जा, क्यों लेक्चर देने लग रही है? ना बड़ू रोना थारे बीच में। बेटा, कित जागी रिया? वो हम बड़ो मन ठेका सब। जागी। और आ जा। ठीक सै बाबू, मैं जा सूं। मंजू, बेटा, मैं भी मजबूर हूँ। कोई बात ना बाबू। मेरी औलाद का आगे मन्ने ही झुकना पड़ गया बेटा। और फिर मैं तो एक ही बात कहूँ हूँ। बाबू, मेरे माँ बाबू तो थे नहीं, पर मैंने सुनी जरूर थी कि औरत की डोली जिस घर में आवे, उसे घर तै अर्थी उठा करे। पर बाबू, मैं मजबूर हूँ, मेरी इस घर में कोई जगह नहीं रही। बेटा, ठीक सै, तू जड़े भी जो रह, उड़े खुश रह। मैं तो यही दुआ करूँ हूँ उस मालिक तै। बाबू, ध्यान राखिए अपना। ठीक सै बेटा, के बेरा कितने दिन की जिंदगी रह रही है, ध्यान तो किसा रहेगा। ताऊ। हाँ भाई। क्यों है भाभी, कुकर बैग बुग ठाए जाओ? भाई हनुमान। हाँ, प्रीतम। अच्छा, अच्छा। प्रीतम, वो बहू रोंदी गई है, के बात भाई? अरे हनुमान, ना दर्द पै आंगली लगाओ भाई। प्रीतम, दर्द पै आंगली? के कहो उसने बात है? हाँ, ठीक कहण लग रहा हूँ भाई। के बताऊं? बात भी होगी, बात। ताऊ, एक बात बता, तेरे तै हमने उस दिन कह गए थे कि भाई ताऊ कोई बात हो तो हमने बता दी, ताऊ तन्ने तो बताई क्यों कोनी? मुकेश। हाँ। आ जा। आ गया भाई। बैठ जा भाई। भाई, मुकेश घर उजड़ गया, बहू गई अर छोरा दूसरा ब्याह कर लिया। हैं? हाँ, सोनू दूसरा ब्याह कर ल्याया अर बहू का धक्के मार के काढ दी वा। भाई, तेरे तै कही थी, इतने लाड ना लड़ावै। ठीक है, पर है नहीं दुखी। हनुमान। हाँ भाई। अरे भाई नवीन। हाँ ताऊ, बता। बेटा लक्की। हाँ ताऊ। मुकेश, थम सारे उरे हो। मैं भाई, मेरी जो जमीन, जायदाद, पूंजी, जो भी किमी है, वो मैं गौशाला में दान करना चाहूँ हूँ भाई। के बात करे भाई? थम सारे मिलके है ना, या दान करवा दो। मैं इस तै जो है मुक्त पाना चाहूँ हूँ। प्रीतम, मन्नै बेरा खूब टूट रहा तू भीतर तै, लेकिन इतना और ज्यादा ना टूटे। अब तू सारा सौदा गौशाला में दान करे, दान करना कोई बुरी बात कोनी, फिर इतना ना करे। चाचा बात सुणे, दान क्यों कोनी करेगा? अगला का छोरा दूसरा ब्याह कर ल्याया, जो वा बहू पराई जाई किसे की घर में आई थी, वा इसनै घर तै काढ दी, क्यों ना कर दे दान? अरे भाई, हक बणै है ताऊ का दान करण का। अरे भाई, शर्म तो सोनू नै आणी चाहिए, खुआ प्या कै नै, पाल पोस कै नै इतना बड़ा करया, और आखिर में उसने के करया? और वा बेचारी बिना माँ बाप की, वा धक्के मार के काढ दी। अच्छा बात सुणे, वो सोनू न्यूए हांडै था कई दिन तक, हम ताऊ उधर आए थे एक दिन, ताऊ तै बूझी, ताऊ न्यू बोल्या मन्नै बेरा कोनी इस बात का, वो सोनू न्यूए हांडै था दूसरी छोरी के चक्कर में। भाई, मैं सारी तेरी प्रॉब्लम समझूं, लेकिन बहू नै तू अपणे घर ही लिया उल्टी मना के। भाई, मेरे दर्द होने लग गया। एक बार सोनू नै बुला दे, एक बार शक्ल दिखा दे तू मन्नै उसकी। चाचा, बात सुण। दर्द होने। भाई। चाचा, एक काम कर, पाणी ले आ, लक्की। पाणी लेके आ, लक्की। चाचा, पाणी ले आ एक बार। और पाणी ले आ। तो सीधा कर, चाचा नै खड़ा कर, एक बार ताऊ नै सीधा कर, सीधा सुआ एक बार। चाचा, पाणी ले आ के, जल्दी ले आ एक बार। चाचा नै पाणी पे, चाचा पाणी, ताऊ पाणी पी। भाई। ताऊ। नवीन। भाई। चाचा, एक बार सोनू नै तो बुला दे। भाई, नवीन के करेगा? इसी निकर्मी औलाद का यो लिया हो भाई, और अपणा तैयारी कर लो, उसके हाथ भी ना लागण दो। इसी निकर्मी औलाद नै, उसनै आगे भी एहसास हो, अब तेरे गेली, तन्नै के करी थी मेरा बाप गेली। चाचा, घणा गलत होया, बस घणा गलत हो गया चाचा, आज तो। भाई। गऊ वर्गा आदमी था भाई, और देख के बण्या आखर में, दिहाड़ी मजदूरी करके पाल्या, पढ़ाया लिखाया वो, और आखर में देख ले। चाचा, किसी औलाद बन लिकड़ी। सुणै है के? हाँ, बता। मन्नै एक बात करनी थी तेरे तै। बोल। मैं इब आड़ै ना रहूँ। और कित जाएगी? किसी बावली बात करे है तू? तो आड़ै रह कै करूँ भी के गी? के रह गया इब आड़ै? तेरा बाप था, सारी जमीन गौशाला में दे दी। हैं, तेरे धोरै किमे सै कोनी। के करूँ आड़ै रह के? तू जमीन खातर आई थी, मैं रहा तेरे खातर सब किमे। अरे तो आज के जमाना में महंगाई कितनी है, नू बता। तो तेरा तो पेट पालूंगा मैं, नौकरी लाग रहा हूँ। पेट पालण तै मतलब ना होंदा। और? पीछे जमीन भी चाहिए, रुपया भी चाहिए, ऐश करण नै भी चाहिए। के नहीं चाहिए जिंदगी में? आज तेरे मन में के आ रही है? मेरे मन में क्या आ रही? मेरे मन में बात तो क्यों करण लग रही तू? मेरे मन में तो शुरू दिन तै या थी, ठीक सै। दुख तो मैं पाछे देखूं ही ना थी। मन्नै सोची थी आगले घर जांगी और देख ऐश करूंगी, आराम तै बैठी मौज करूंगी। मन्नै के बेरा आगे जाके उसते भूंडे कर्म फूटेंगे मेरे। देख मनीषा, मन्नै तेरे खातर के कोनी करया, लुगाई का धक्के मार के काढी बाहर। तो तेरी लुगाई तन्नै मार दी तो मैं के करूं? मन्नै के तेरे तै कही थी उसनै काढ बाहर? तो तेरे खातर करया मन्नै सब किमे, मैं तेरे तै प्यार करूं हूं। तो तन्नै अपणा मुंह तै कही थी मैं तलाक दूंगा, सारी बात मेरे ऊपर क्यों कर गेरै है? तो आप ही दोनों ही साईं बे। आप ही दोनों नहीं, एकला, क्योंकि मैं तो जाऊंगी, मैं आड़ै रहूं ए कोनी, मेरी गिनती क्यों करे है तेरे में? किसी बावली बात करण लाग रही है, जित तो नू कही थी तू, मैं तेरा साथ कोनी छोड़ूं कदे भी। तू खुद सोच, तेरा साथ तेरा बाबू छोड़ गया, तेरी खुद की लुगाई छोड़ गई, और जमीन थी, वा भी तेरे हाथां तै गई, तो आड़ै एकली रह के मैं करूंगी के? बावली बात नहीं करया करे, ठीक सै, जो हो गया वो ठीक हो गया। अच्छा, मैं बावली बात करूं और जो हो गया वो ठीक हो गया? ठीक भी हो गया, सही है। क्यूकर जिंदगी कटेगी नू? मैं मेरी जिंदगी खराब कोनी करूं। तो तन्नै बता के चाहिए, मैं हूं ना घर में बैठा हूंगा। मन्नै रुपये चाहिए, जायदाद चाहिए, ठीक, अब बढ़िया खाण पीण नै चाहिए। मेरा आगै नौकर घूमै, मन्नै वा जिंदगी चाहिए थी। हाँ। अब मन्नै के बेरा नौकरानी बना देगा तू। और सही है, वा चली गई तो दुखी पा री थी आड़ै वा। उसका जिक्रा ना ल्याओ यार, तू मेरा पहले ही दिमाग खराब सै। हाँ ठीक, तेरा दिमाग खराब है ना तो मेरा भी दिमाग खराब है। अब मेरी बात सुन ले, मैं तो ये झोला ठा के ही चाली। कित जागी? मैं चाहे कित्ते जाऊं। बावली बात कोन करने, कित्ते कोन जाया कर। आई समझ में? आज मत ना लगावे, आज जितनी लगाओ, जितनी तेरे धोरै किमे था कि भई हाँ, तू मन्ने दे था। इब के है तेरे धोरै? कुछ भी तो कोनी, के करूं तेरे धोरै रह के? अच्छा, आज इतना खरा लगण लग गया मैं, इसका मतलब तू जमीन जायदाद वे प्यारे थे तन्ने, मेरे तै प्यार कोन था। साचली कुहावैगा इब तू। मन्ने तो वे प्यारे थे, अर उन्ने खातर मैं आई थी, अर वो मन्ने मिले कोनी। ठीक सै। ठीक सै, अर मैं जाऊं हूँ, ठीक सै? संभाळे ते टांडा टेरा। मनीषा, मान जा इब्बे। हे भगवान, देख मन्ने भी के करया, जो मेरी सच्चे नीत तै सेवा करया करदी, दिन रात आगे पाछे हांड्या करदी, उसकै ठोकर मार के काढ दी। अर मेरा देवता जिसा बाप इस धरती पै तै गया। अर इस दो पीसां के चक्कर में, इस छोरी के चक्कर में आके मन्ने जिंदगी बर्बाद कर ली। हे भगवान।